नमस्कार भाई लोग। जल शादी बियाह ना भइल ना तो जब लव मैरिज रहा तो रात रात भर बतिया चल लड़का ओको चल लड़की आ जब वही से शादी हो जाला ना तो साला मोबाइल के पते ना चल कि कहाँ गई मोबाइल। अब कर नीत 7 बजे आ जाए खानो के ना दे आदमी कमा के जाई ना तो खानो ना पूछे सुत जाई। खाली बस कुंवारे में ओकर प्यार दिखाई देला, बियाह की बात ओकर प्यार ना मार वार करेंगे सब। तो ध्यान से लव मैरिज करिएगा।